जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो नहीं हो, तो हमन आ हन संगवारी हो खेत दवा छीते बर, दवा छीते काम चलत हेवे। और ये देखो हमर खेत, और ये धइस बियर हवे दे, और हमन दोनों झन पानी डोहारे बर, धुरिया ल डोहारे लगथे कि ना? मैं चेक करे बर आ हूँ। नहीं। डोहारत कि नहीं? दोनों झन आए ना ना, अउ का बोलथे, अउ वहाड़ नउ गे रहे संगवारी हो, तेला ना छीत के आए हवन, अभी ये मेरा निकले कुछ। ए जावत हे बोहो के, अब सीधा छीतही, अउ वो भी लेत हवे खेती वाले हरे, अउ वहाँ डहान अउ रिहिस ना संगवारी हो, तेला ना छीत के आए हवन हमन ह अभी। अउ ये मैं ना सीधा ब्लॉग के स्टार्ट ला अभी करत हव। अइसने स्पेयर में कौन कौन चीज बताही कमेंट करके। अउ ये ह देख, बोड़ी में बैठ के चिखला हो गए हो मैं। हमन दोनों झन आ हन, जल्दी जल्दी ना धुरिया ल पानी डोहारे लगथे कि ना संगवारी हो, जल्दी जल्दी होही ऐसे ही नहीं। आगे हैं, अब्बड़ धुरिया ल पानी डोहारे लगथे, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो, अभी वहाँ में रहो जाबो। तो संगवारी हो, हमन वहाँ दे खेत में रहे तेन, अभी ये वाले खेत में आए हवन दवा छीते बर। बिक्कट धुले पानी डोहारे वहाँ में ले, कहाँ है जी बोर के यहाँ दिखत नहीं है संगवारी हो, आता इतना धुले डोहारे हैं। वहाँ मेरा नहीं, वहाँ मेरा बहुत ज़्यादा धुरिया में हवे। एक पास में बोर हवे, वही बोर चलत हवे। ओ दो, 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 ओ दे। लेकिन ना लाइन ह गोल रहिसे, त हमन ह कतेक बेले रहिबो, इसे नहीं गे रहे हवन। अब लाइन आगे, अब बाकी खेत स्पेयर बन ना, उही मेर जाबो दादा। एकदम थकासी के मारे मर गेन हमन ह। कैसे हो मशीन में पानी डोहारे लाहस, कैसे लगिस? मस्त लगत हे। अइसने डोहारे हस? उहाँ अतेक दूर नहीं डोहारे होबे। अतेक दूर कोन डोहारे भैया, इही डोहराथे, इही यहाँ एकदम हिच के। हमर आवत ले बैठे रहिसे ममा दाऊ असन हूँ। बोल दो, विवाद हो जी। काय विवाद होई, ले बता तो। इसने पानी डोहारे किसान घर आओ ना। नहीं, नहीं, पानी डोहारे बर आहन का? नहीं, बतात हो ना संगवारी, पानी डोहारे में कोई दिक्कत नहीं है, पर नहीं, इतना धुले डोहारे है नहीं के पूछ मत दादा। ई साल लगत है ना, हाँ, ई साल डोली में पानी रहत रही। हाँ, ई साल लगत है, इसे भी सही बात है, बात में पॉइंट है। पानी नहीं गिरे है ना, तेखर सेती नहीं खेत मन में ना पानी नहीं भरे संगवारी हो, सब बोर के पानी चलात हे, पता नहीं तो आजकल कौन बोर के पानी चलाथे दादा, है नहीं जी? बात बर चलाथे धान थोड़ा से अउ पके ऐसे कि, लेकिन अभी ज़्यादा करके ना नहीं चला, सबके खेत में पानी थे, लेकिन अभी ना नहीं। ये हमर खेत में इतना पानी बने हुए, वो दिन ही खेत के ना कांटा भी नहीं गए संगवारी, जो आप मन ह देखे हो वीडियो में। अउ आज बर दवा छीते लाहन। बोल ना था। देता। चलो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो हमन जात हवन पानी बर। दू स्पेयर लाए रहे वहाँ में ले डोली के पानी डोम के ना, तो गंदा रहिस हेवे, लेकिन उही छीते रहितिस, पर लाइन आ गे ना, तब बोर के ला भर के ला बोलत हे, त हमन ह मैं ओकर तो जात हन, एक स्पेयर लाबो धर के, अउ इतनी बड़ी छीतत हवे। तो हमर खेत ओदे मोर चुके होंगे, जितना भी तीन ठन, चार ठन दिखत ना हरियर, एक ठन, दो ठन, तीन, चार, चारों ना अभी छीटी संगवारी हो। तो फर्स्ट स्पेयर हरे ये वाले खेत के, और अभी लाबो दो स्पेयर, धान दो स्पेयर होही। तो चलो अब मन ना ओमे के पानी भरत हे, दिखात हूँ आप मन ला। दूसरा घर के बोर हरे, तो वही जात हूँ लाने बर। त संगवारी हो, ए दे लाइन आइस त पानी भरत दीदी ह, बहुत दूर ले ला हे ना दीदी, अउ उलद दिस। त कैसे लगत दीदी? अच्छा लगत हे। मजा आत हे? मजा आवत हे, मजा। हाँ, ये बड़े वाला बांगल बहुत है संगवारी, बाहुबली वाला। मैं नान चूल्हा बहुत तो। नान चूल्हा। बोला, बोले तो, बोले का देवी है, लेकर धरा। ठीक ना हो। अउ का बोलना है? हाँ? कुछ बोल सकते हैं? कैसे लगत हे? कैसे लगत हे? हाँ? धान मन मस्त दिखत हे। लगत, अब्बड़ भी डोहारे देखते सीधी बस। कुछ नहीं। लेकिन अब तीरे संगवारी हो, ये मेरे तो संगवारी हो, फाइनली हमन ह जाए दिन दवा ए तरफ के छिता गे वे, ए दे छिता थे लास्ट, और एक ठन वहाँ मेरे न हुई नाली ऊपर, तेन में ना एके झन जाही ह, और हमन ह ना नइ जान, हमन घर जाबो, काबर कि ना गरुवा ढीले टाइम भी हो गे, त हमन जाबो गाय ढीले बर। ए दे फुलिता बैठे हेवे, तो हमन जाबो। स्पेयर बस ना धर के एके झन जाही, एक स्पेयर बस हे, छोटे से डोरी ना, तेमे छीटे बर जाही, काबर कि ओतना दूर जाबो तब जो बस होही। तो ना एके झन जाबो कहाथे, अउ गरुवा ढीले टाइम हो गे, बताओ ना। अभी एती बर ना मौसम भी खराब होवत हे, ककन पानी छनकत पता नहीं गिर भी सकथे। तो चलो हमन ह ना जात हवन घर, तो आप मन ह ब्लॉग में बने रहो, सीधा घर में जाके ही मिलथों संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, अभी होवत हे संझा के बेरा, और मैं हम भी सामने में देखो आप मन ह, हमन दवा छीते ल गे रहेन, तो ओखर दवा छीत के आए के बाद ना संगवारी मैं ब्लॉग ही नहीं बनाए रहों दोपहर में, अभी तो शाम के ही अउ बनात हवों, और संझा के बेरा होगे तो हमर घर चलत हवे खाना बने, खाना बनात हवे, तो आप मन ला मैं दिखात हवों। फुलिता खाना बनात हवे, ए दे। हाय बोलो। झाऊ। झाऊ, ये झाऊ वाले हरे, ये देखो सोयाबीन के बरी और ये बरी आलू। जुगुर जुगुर। अउ लहसुन प्याज नहीं डाला संगवारी हो, हमर घर ना कल हर एकादशी, तो एकादशी के ना उपास रहथे, तो ओखर पहली दिन और एकादशी के दिन और ओखर बिहान दिन, मतलब 3 दिन लगभग। कोई कोई दिन मतलब एक आध बार बन जाथे बिहान तिहान दिन, लेकिन अक्सर करके एकादशी दिन ना लहसुन प्याज हमन ह नहीं बनाना, वो नहीं डाली। कल उपास रही माँ अउ लल्ली ह, ओखरे वजह से नॉर्मल बनात हवे। कोन कोन ला सोयाबीन के बरी आलू पसंद है बताओ, हमला तो एकदम पसंद है, बस फुलिता बस नहीं खाए भाई, लेकिन हमन खाथन। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ना छोटे से हेन, खेत तरफ गे रहेन, तेखर बनाए हेन दवा छीते ला, देखे हो जेला आप मन ह। तो यही एंड करथों। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।